होई 17 से 18 के एज, वही से मैरिज करूंगा। होई 17 से 18 के एज, वही से मैरिज करूंगा। होई 17 से 18 के एज, वही से मैरिज करूंगा। एक्शन। काजल काजल समझा यार इसको। देखला में उ लागे तबाही हो, मारे अखिया तक दे बेघाही। जोड़ी ऐसन होके के चाही हो, जे भी देखे करे बाह बाही। उससे शादी में बिना